अस्सलाम वालेकुम। मेरा नाम मोहम्मद सलीम अशरफी तारिकी है। खलीफा मियाँ हुजूर सूफ़ी तारिक अहमद सिलसिला चिश्ती कादरी साजली जहांगीरी सौरवर्दी नक्शबंदी अबू लिलाया सत्तारिया मदारिया कलंदरे की जानिब से आज अल्हम्दुलिल्लाह फतेहपुर शेखावटी की इस जगह पे आज मौजूद है, जहाँ की आप देख रहे होंगे कि ये जो जगह है ये एक ऑलरेडी हेरिटेज में आती है। और माशाल्लाह ये जो आप जगह देखिए, आज जिस दरगाह पे हम लोग मौजूद है, इस दरगाह के हम आपको थोड़ा सा तारुफ कराते हैं, जिनके बारे में बताया गया कि दरगाह ख्वाजा हाजी मोहम्मद नजमुद्दीन साहब सुलेमानी चिश्ती अल फारूकी रज़ियल्लाहु तआला अन्हु, आपकी जो पैदाइश रमजानुल मुबारक में 1234 हिजरी मुताबिक 1819 ई में बरोज जुम्मा के झुंझुनू में हुई थी। आप गौ से जमा हजरत ख्वाजा मोहम्मद सुलेमान चिश्ती रज़ियल्लाहु तआला की खलीफा खास है, और आपके वालिद मजीद का नाम शेख अहमद बख्श नक्शबंदी रज़ियल्लाहु तआला अन्हु, जो कि खुद भी एक अपने वक्त के वली कामिल रहे हैं। आप नस्बन खलीफा दोम हजरत उमर फारूक रज़ियल्लाहु तआला अन्हु की 36वीं और हजरत ख्वाजा सूफ़ी हमीदुद्दीन नागौरी, जो सरकार गरीब नवाज के पहले खलीफा है चिश्ती, उन्हीं की पुश्त के पोते हैं। जो आपका विसाल 19 रमजानुल मुबारक 1287 बरोज पीर को दिन हुआ था। आपका उर्स मुबारक हर साल 14 सवाल को के दिन होता है और निहायत अल रिदत एहतराम के साथ मनाया जाता है। आपने अपने साहिबजादे ख्वाजा मौलाना मुफ्ती नसीरुद्दीन साहब का वसीयत फरमाकर अपनी खिलाफत व सज्जादगी नक्शे से इनको अता किया था। खिलाफत एक सिलसिला बदस्तूर जारी है कि जिसके मुताबिक मौजूदा सज्जादा नसीन व मुतलब पीर गुलाम नशीर साहब नज़मी सुलेमानी है। दरगाह शरीफ के चारों ओर की ज़मीन खसरा वक्त इसमें सारे इसमें मौजूद है, ताकि आने वाले वक्तन यहाँ पे जो ज़रूरत पड़े तो यहाँ के जो देखते हैं कि यहाँ पे माशाल्लाह काफ़ी लाखों की तादाद में लोग यहाँ पे उस मुबारक में ज़ियारत करने के लिए आते हैं, और तमाम हमारे हिंदू मुसलमान भाई सब लोग यहाँ पे ज़ियारत करने के लिए आते हैं। आज जो हमारे वीडियो बनाने का जो मकसद है कि लोगों को इस दरगाह के बारे में अभी तक पता ही नहीं था, तो आज हम लोग यहाँ पे मौजूद है, और काफ़ी लोगों ने मेरे को बताया कि इस दरगाह के बारे में आप थोड़ा सा तारुफ कराएं, ताकि लोगों को ज़्यादा से ज़्यादा यहाँ पे ज़ियारत कर सके। जो हमारे पूरे दुनिया में जहाँ हमारे वीडियो के माध्यम से जो लोग तक ये मैसेज पहुँच रहा है, आप लोग से भी मेरी रिक्वेस्ट है कि यहाँ पे ज़ियारत करें और कोशिश करें यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा लोग आएँ, ज़ियारत करें, क्योंकि ये हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु तआला की आल में से। तो आइए आज आपको हम लोग अंदर के ज़ियारत करवाते हैं। कोई भी चीज़ की चेंजिंग नहीं की गई माशाल्लाह, जैसे तो एज इट इज़ इसको यहाँ पे बनाया गया है। और यहाँ के जो कल्चर में भी सब लोग यहाँ पे आते हैं और प्यार मोहब्बत से अकीदत से सब लोग आते हैं यहाँ पे। ये देखिए अंदर का जो बनाया गया पूरा लंगर खाना और सारा, इसमें काफ़ी बड़ा अंदर में ये प्लेस है। इतनी बड़ी जगह अल्हम्दुलिल्लाह फतेहपुर शेखावटी में मौजूद है, और हम लोग यहाँ पे ज़ियारत के लिए आते रहते हैं। आज हमारा जो मकसद है कि आप लोग की भी यहाँ की ज़ियारत कराई जाए, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ पे आए और ज़ियारत करें। माशाल्लाह यहाँ पे वज़ू खाना भी है, और जस्ट यहाँ पे पीछे में नमाज भी अदा की जाती है। ये यहाँ पे जो सिलसिला मुबारक है, सिलसिला तरीक़त सिलसिला आलिया नज़मिया सुलेमानिया चिश्ती बहतीशा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, यहाँ पे जो सिलसिला मुबारक भी यहाँ पे मौजूद आप देख रहे होंगे। ये देखिए माशाल्लाह अंदर की आप लोग ज़ियारत करें। ये हमारे लिए बड़ी खुशनसीबी की बात है कि हम लोग यहाँ पे आते रहते हैं और ज़ियारत होती रहती है। आज जो आप लोग को ज़ियारत कराने का मकसद ये है कि जो शख्स जो हस्ती माशाल्लाह जो आराम फरमा रही है, ताकि आप लोग भी ज़ियारत कर सकें। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना सय्यिदिना हबीबिना मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना
یہ مقامات مقدسہ، یہ مقامات مقدسہ اللہ والوں سے ہیں جو وابستہ۔ ہم آپ کے ولی اللہ کے در پہ ہیں کہ سب کچھ ہماری حاضری ہمیں حاضری کرتی ہے غلام آپ کی بارگاہ میں حاضر ہیں، غلام حضور کے خلیفہ کو سلام پیش کرتا ہوں، ہمارے پیر بھائیوں کو سلام پیش کرنے کو دل کرتے ہیں، تمام سرکار کے چاہنے والے سلام پیش کرنے کے لیے سرکار غلام آپ کی بارگاہ میں حاضر ہے، ہماری حاضری کو اپنی بارگاہ میں جس مقصد سے ہم آپ کے در پہ آئے ہیں آپ نے ہر وقت ہماری جن لوگوں نے دعاؤں کی درخواست کی اللہ ان سے جو بیمار ہے اللہ کو شفا، جو بیمار ان کو شفایت کرنے کا، جو بے روزگار ان کو رزق حلال کرنا، جو پریشان ہیں جو سکون یہاں پہ آ کے زیارت سے آپ لوگ کو ملتا ہے، ہم لوگ جب بھی پریشان ہیں یہاں پہ آ کے زیارت کرتے ہیں اور ان کے صدقے تو پل میں دعائیں کرتے ہیں، اللہ تعالیٰ ہماری زندگی کے صدقے میں ہماری دعاؤں کو قبول فرمائے، اور ہم وقت یہاں پہ آتے رہتے ہیں، زیارت کرتے ہیں۔ آج یہ جو منظر آپ کو دکھانے کا مقصد ہے کہ آپ لوگ اس سے تعارف ہو جائے، آپ لوگ یہاں تک پہنچے، اور ماشاءاللہ یہاں پہ ہر سال جو عرس مبارک ہوتا ہے یہاں بھی لاکھوں کی تعداد میں لوگ آتے ہیں، یہاں پہ زیارت کرتے ہیں، اور یہ تو ہمارے لیے بڑی خوش نصیبی کی بات ہے کہ ان ولیوں کی چوکھٹ کا صدقہ ہمیں عطا ہوا ہے، اور ماشاءاللہ یہی کوشش کرتے ہیں کہ ہم لوگ اسی طریقے سے تمام بزرگان دین کی چوکھٹ پہ جائیں، وہاں کو زیارتیں کروائیں، اور امید کرتے ہیں کہ آپ لوگ کو آج کا ہمارا جو ویڈیو وہ پسند بھی آیا ہوگا، اور اس کی ویڈیو کو آپ شیئر بھی کریں تاکہ باقی لوگ بھی اس کی زیارت کر سکیں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ یہ مقامات مقدسہ، یہ مقامات مقدسہ اللہ والوں سے ہیں جو وابستہ۔ اول جانشین سجادہ نشین خانقاہ عالیہ ماشاء اللہ سرکار کے سب سے بڑے صاحبزادے بھی ہوئے اور خلیفہ بھی ہوئے سرکار کے، اور سرکار سے مستنبط بھی ہوئے ماشاء اللہ۔ اور تیسرے نمبر کے ساتھ تو یہ دیکھیے بڑی خوش نصیبی کی بات ہے کہ ہمارے قمر الدین بھائی بھی یہاں پہ موجود ہیں ہمارے ساتھ، اور یہ بھی وقت یہاں پہ جو تعارف کرا رہے ہیں ماشاءاللہ، کیونکہ ان کی ڈیوٹی بھی ماشاءاللہ یہیں پہ لگی رہتی ہے، تو بڑی خوش نصیب ہے کہ ان کی یہاں پہ ڈیوٹی لگی ہے، اور آتے جو بھی آتے ہیں ان کی زیارتیں یہاں پہ کرواتے ہیں۔ تو یہ قمر الدین بھائی یہ ان کی یہ سرکار کے دوسرے نمبر کے صاحبزادے ہیں۔ اچھا ماشاءاللہ، سرکار کے دوسرے نمبر کے صاحبزادے نہیں، جودھ پور میں ہیں جی جی، لطیف سرکار کے نام اچھا سے اچھا، مشہور دوسرے نمبر کے صاحبزادے ہیں سرکار کے، ان کے بیٹے کی بیٹے مزار ہے، ماشاءاللہ، اور مفتی نصرالدین سب کے صاحبزادے جی جی غلام ماشاءاللہ۔ تو دیکھیے یہاں کا جو منظر ہے یہ بھی ماشاءاللہ بڑا ہی سکون ہے کہ یہاں پہ، اور جیسے کہ قمر الدین بھائی نے یہاں کے بارے میں جو تعارف کرایا، یہی یہاں کی پہچان ہے کہ یہاں پہ جو سکون یہاں پہ ملتا ہے وہ ماشاءاللہ میں نے دیکھا ہے کہ انسان جو پریشان حال میں آتا ہے یہاں سے کچھ نہ کچھ پا کے جاتا ہے، تو آپ لوگ بھی ایک بار یہاں پہ ضرور ہیں، زیارت کریں۔ یہ مقامات مقدسہ اللہ والوں سے ہیں جو وابستہ، ہے مقامات مقدسہ یہ مقام
ये जो है गुलाम मोहम्मद के साहबजादे ये गुलाम थे ये गुलाम इसी नंबर के सरकार नशी फलकाया अफगानी आ गया दुनिया से नाम ये चौथे नंबर के साथ सरकार नशी पीर नूरुल हसन साहब अभी मौजूदा जो सज्जादा नशीं है आपने खिलाफत दिया आपने बैत किया हजरत पीर गुलाम नसीर साहब नदवी सुलेमानी चिश्ती अल-फारूक मतलब ये हाँ क्या नाम पीर नूरुल हसन साहब अभी जो मौजूदा सज्जादा नशीं है आपको मालूम है पीर गुलाम नसीर अल्लाह वालों से है जो ये अलमारी जायजी आते हैं उसको ममकिन हमारे को अपना सामान लगा सकते हैं उनका तो मसला नहीं होगा हाँ औरतों में सामान दे देते हैं वो अपना सामान खड़ा हो जाए ये तो